कि नया नया शादी वाले बाबू नितेश तो कैसन फील होला? बहुत मजा, बहुत मजा ना? बाप रे बाप, डबल मजा। पहली बार शादी हुई है? नहीं, पहली बार। दोबारा हो सकेला का? जीवन पहली बार। नहीं वो तो ठीक है, लेकिन और करे कोई का सोच के विधाता कर जिसम मर्जी रही। लो सोना बाबू, विधाता कर जैसन मर्जी रही, भाग्य विधाता। चलो लो बाबू जल्दी जी। बार बाबू वाह, दहेज में के लोला मिल है इतना बड़का। पहले बाबू सोना कर को देखियो, बड़ी जोर चमकत हो रे। अरे बाप रे बाप, इकर दाम कच्चा कम नहीं लाई होते रे बाप, 50,000 लाई होते। 20 रुपया मात्र। 20 नहीं, अच्छा 20 लाख रुपया। ऐसा बेटा मजबूर खान के खाए के लिए कमी हो ले तो नितेश के कतई बेइज्जती कर ले। तो बोल भी क्या बात है। इतना गरियाए लागल के नितेश के का लसन गरियात रहो तो नहीं कहली नु के प्यार है, प्यार है ना, प्यार है दुलार है का प्यार दुलार है तो हम हैं आप हैं। चलिए प्रेम जी, क्या बात है, सुर बातें मुझको गुरु। ओकर बाद एगो गीत हमरे का बोला है और एगो बहुत सुंदर गीत है, मधुर गीत है, सुपाट गीत। नहीं सिखाई रही हाँ? वो सुने दे पहले, सुने दे पहले, गाना नहीं गाई ना। देखते नहीं थे स्पाइच के, नहीं तो नशा वाला सुई के लाई रहो बहुत जोर से। हाँ ठीक है, यही करवाले बाबू कन्या हको नर्स नहीं। बाप रे कहाँ का चाकी मन रखबे भाई। नितेश अपने चाइल्ड को प्रोग्राम करे एक दिन में, दिन रात का झूठ बोलत हो। हाँ अच्छा अच्छा ये बताता है एक प्रोग्राम 20,000। अरे बाप रे बाप, और बोरिया ही कर कर कितना वेतन होते? 60,000। 60 और 20 बाप, एक प्रोग्राम कर 20 190 रुपये का एक सुई आवे कहने से कमा दे। तो जाने थी 190 रुपया करावे एगो सुई तो ऊके पब्लिक के कितना देते? 250-300 रुपया लगेगा। अब वो मरे ले बैठ रहते तो क्या करते बाबा, वो 350 रुपया के देखते, ऊके तो लेना हो। चल तो किस्मत चार रहो जे पाई गेली तो ओदे भगवान। चलो ले सोनू बाबू ले यहाँ स्टेज में रहे एगो हो जाए। आप पूरा फंसे लगे बेचारा, अगर कोनो बोलिए नहीं निकले दूर नहीं तक होला। अरे भगवान, बहुत सोचे वाली बात है बाबा। क्या बात है, क्या बात है। लो बाबू थोड़ा जल्दी लो। लेकिन प्यार तो खैर कम नहीं होते नीतीश में, भले हम इनके पब्लिक भुलाई जाती ना। जहाँ छोड़ी मन के पूरा प्रभाव पड़ गए बाबू। नहीं नहीं नहीं, किसी को प्रभाव नहीं पड़ा है, सब अपना जगह ठीक है। अच्छा लीजिए पब्लिक सुंदर सुंदर छोड़ी मोर धने और तनिक से लखे से दादा मंदन कहेला। हो गया है, चलिए लीजिए। डांस कुछ भी होना भी बोलते चाहिए। ही तो बोहरिया तो फट ली यूट्यूब में निकले, ओके देख के तो ये नसाए वाला सुई दे दे, बेटा तुम सुतो अब घर में, खर्च करम मत जाओ। हाँ मजा तो है लीजिए, लेकिन गाना के साथ, गाना के साथ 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 साथ। हाँ हेलो, गाना के साथ साथ। अच्छा गाना चाहिए कि हमें बोलते रहो की गाना चाहिए ना? ऐसा बात है, हम भी नितेश का शादी ले जाए रही, लेकिन इज्जत बेजत वाला बात है, नहीं बोलब कहली, लेकिन अपनो मने नहीं देही चुमान, इसलिए हम बोलत ही। अरे हमरो ऐसा गरीबी स्थिति रहे, हम भी नहीं देवे पाली चुमान, खाए ले लिए पेट भर के और चल दिलिए बेटा। आप चढ़ाई पड़ी हुआ आपको।